अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। सॼी दुनिया में मौजूद सिंध जा आशिको रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां आहियां तव्हांजो पंहिंजो मशकूर फलकारो। सलाम सां गॾु सॼी सिंध खे रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ऐं मोहतरम इमदाद अली ओडो जो जनम ॾींहुं मुबारक हुजे। मज़ीद सामाइन, फर्द जो किरदार ई हुनखे दाइमी ज़िंदगी ॾींदो आहे। के माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि जेके ॼमंदा आहिनि, ख़ुदि लाइ जीअंदा आहिनि ऐं मरण खां पोइ हमेशह लाइ मिटी जो ढेर बणिजी वेंदा आहिनि। पर के माण्हू अहिड़ा आहिनि जेके जनम वठंदा आहिनि, जीअंदा आहिनि, जाॻंदा आहिनि ऐं समाज खे जाॻाईंदा आहिनि। हू जीअंदा बि क़ौम लाइ आहिनि, माण्हुनि लाइ जीअंदा आहिनि। उन्हनि जो हर अमल इंसान ज़ात जी भलाई या पंहिंजी क़ौम जी भलाई जे लाइ हूंदो आहे। हू ज़ाती ज़िंदगी, ज़ाती आसाइश खे क़ुर्बान करे सॼी क़ौम जी आसूदगी लाइ कमु कंदा आहिनि ऐं पोइ अहिड़ा ई माण्हू तारीख़ जा अमर किरदार बणिजी वेंदा आहिनि। अॼु जीअं अज़ीम इंसान इमदाद अली ओडो जो जनम ॾींहुं आहे, उन ते थींदो तीअं आहे त जनम ॾींहं ते माण्हू उन माण्हू खे मुबारकबाद ॾींदो आहे या हुनजे अज़ीज़नि खे मुबारकबाद ॾींदो आहे। पर इमदाद ओडो जो जनम सॼी सिंधी क़ौम लाइ हिकिड़ो मुबारक जो जनम आहे ऐं अॼु सॼी दुनिया में जेके बि सिंध जा आशिक आहिनि उहे पंहिंजे पंहिंजे अंदाज़ में इन अज़ीम इंसान जे जनम ॾियारे ते ख़ुशी जो इज़हार कनि पिया। सिंध में बि हैदराबाद में हिकु तमामु वॾो मेड़ाको रखियो वियो आहे जंहिंमें सिंध जा आशिक गॾु थींदा ऐं मोहतरम इमदाद अली ओडे रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे तमीरी किरदार ते ॻाल्हाईंदा। मोहतरम इमदाद अली ओडो जी ज़िंदगी खे असां ॾिसंदासीं त हू ॼायो, वॾो थियो, हुन पंहिंजे जोबन जा ॾींहं जेके हुनखे रांदि रूंद में गुज़ारणा, बालपण जा ॾींहं, बचपन जा ॾींहं रांदि रूंद में गुज़ारणा, उहे ॾींहं बि हुन पंहिंजे पढ़ण लिखण में गुज़ारिया ऐं पंहिंजे शागिर्दनि सां गॾु जिन सां उहो पढ़ंदो हो उनजी जमायत ठाहिण, उन मंझि सभिनी शागिर्दनि खे मुतहद करणु। उनखां पोइ वरी जॾहिं हू जवान थो थिए त हू ज़ाती ज़िंदगी, ज़ाती आसाइश या कंहिं ज़ाती इश्क या कंहिं ज़ाती तौरु कंहिं हुसन जे आशिक थियण जे बजाए, आवारागर्दी करण जे बजाए हू पंहिंजे जोबन जा ॾींहं, पंहिंजी जवानी जा ॾींहं, पंहिंजी सघ जा ॾींहं क़ौम खे जाॻाइण में गुज़ारे थो ऐं अहिड़े नमूने सां हू सॼी सिंध में हुनजे पेरनि जा निशान लॻनि था ऐं पोइ ईअं हली हू सिंध जो हीरो बणिजी थो वञे। हुनखे रूपोशी जा ॾींहं गुज़ारणा पिया, हुनखे पंहिंजो नालो तब्दील करे
हलणो पियो पर उहो मुसलसिल जीअंदो ऐं जाॻंदो रहियो, जाॻाईंदो रहियो। हिकिड़ो ॾींहुं बि हू माठ करे न वेठो। हुन डप खे बि शिकस्त ॾिनी त लालच खे बि शिकस्त ॾिनी। हुनखे तमामु वॾनि उहिदनि जूं लालचूं ॾिनियूं वियूं, पर हिन नौकिरी जे बजाए ख़िदमत खे तरजीह ॾिनी ऐं हू पंहिंजी सॼी ज़िंदगी ईअं गुज़ारींदो रहियो। सहाफ़त में बि इमदाद उहिदो हिकु अहिड़ो सहाफ़ी आहे जंहिं येलो जर्नलिज़म या ज़र्द सहाफ़त जे ख़िलाफ़ हल में बग़ावत हथ में खयो ऐं हुन सिंध में मुस्बत सहाफ़त जो अंदाज़ अपनायो ऐं अहिड़े नमूने सां हू जदीद सिंधी सहाफ़त जे बानीकारनि में बि हुनजो शुमार थिए थो। इमदाद ओढे पीढ़ी ताईं, इन पीढ़ी जी उमिरि में जॾहिं हू पंहिंजे वतन खां दूर इन मजबूरियुनि जे करे पंहिंजे वतन खां दूर जॾहिं हू बर्तानिया जे लंडन शहर में रहे थो, हिन वक़्तु हू पोड़ो थी चुको आहे ऐं मुख़्तलिफ़ बीमारियुनि में बि वरतल आहे ऐं खेसि दिलि जी बि तकलीफ़ आहे। पर बावजूदि डॉक्टरनि जे ताक़ीद जे त तोखे आरामु करणु खपे त उहो आरामु कोन थो करे। ॾींहं जो बि जाॻे थो, राति जो बि जाॻे थो, मुसलसिल हू जाॻंदो रहे थो ऐं पंहिंजो किरदारु अदा कंदो रहे थो। बक़ौल बुज़ुर्गनि जे त जो दम गाफ़िल सो दम काफ़र। इमदाद ओढे साहब जी उमिरि खे ॾिसजे थो, उनजे कम खे ॾिसजे थो तो तमामु वॾो कमु हू करे पियो। वतन खां दूर माण्हू वेंदा आहिनि तो तलाश रोज़गार में डुबी वेंदा आहिनि, पर ही फ़क़ीर इंसान उते बि फ़क़ीराने अंदाज़ में रही करे ऐं पंहिंजी मुख़्तसिर आमदनी मां पंहिंजूं ज़ाती ज़रूरतूं पूरियूं करे बाक़ी जेको वक़्तु आहे सो हू क़ौम जे कमु अचे थो। उन ते सोचियो त हाणे हिते वेही ऐं परे खां वेही छा करियां। हुन रेडियो वॉइस ऑफ सिंध जो बुनियादु रखियो। रेडियो जे बुनियादु रखण खां पोइ ईअं बि करे सघियो थिए त हुनखे कमर्शियल बुनियादनि ते हू जेकॾहिं हलाए हा, एडवर्टाइज़ वठे हा, इंटरटेनमेंट जा प्रोग्राम ॾे हा, त बिज़नेस जा जेके इदारा आहिनि से सां राब्तो कंदा ऐं खेसि ॻरनि अघनि ते सुठा इश्तिहार बि मिली सघिया थे, जितां हू रेडियो जे ज़रिए करोड़े रुपया कमाए सघियो थे। पर हिन फ़क़ीर इंसान उते बि रेडियो खे सिंधियुनि जो वाहिद बैन अक़वामी तर्जुमान बनाए छॾियो। रेडियो वॉइस ऑफ सिंध हिन वक़्तु दुनिया जे अंदरि सॼी दुनिया में जेके बि सिंधी रहनि था, दुनिया जे कहिड़े बि कुंड में, उन्हनि सभिनी जो ई हिकिड़ो बैन अक़वामी तर्जुमान आहे। जंहिं इदारे जी सिंधियुनि खे तमामु घणी ज़रूरत हुई, अहिड़ो को बि इदारो कोन हो जेको सिंधियुनि खे पंहिंजे वतन जे हाल खां वाक़ुफ़ु करे या मुख़्तलिफ़ दुनिया जे कुंडनि में जिन सिंधियुनि माण्हुनि जो सिंधी माण्हुनि जूं जेके सरगर्मियूं हुयूं, उन सरगर्मियुनि जी का कंहिंखे ख़बर कान थिए पई। पर रेडियो वॉइस ऑफ सिंध उन्हनि सभिनी सिंधी माण्हुनि जे सरगर्मियुनि खे ज़ाहिर कयो। अॼु दुनिया जी कहिड़ी बि कुंड में जेकॾहिं को हिकिड़ो बि सिंधी मौजूदु आहे त उहो रेडियो वॉइस ऑफ सिंध जे ज़रिए सिंध जूं ताज़ियूं ख़बरूं, सिंध जे हालात खां वाक़ुफ़ु थिए थो ऐं बैन अक़वामी तौरु सिंधी किथे किथे छा पिया कनि उनजी बि उनखे ख़बर पए थी। त अहिड़े तरीक़े सां रेडियो वॉइस ऑफ सिंध आलमी तौरु सिंधियुनि खे गॾु रखण जो हिकिड़ो ज़रियो बणिजी वियो आहे। क़ौमूं जॾहिं ग़ुलाम थींदियूं आहिनि त पोइ हू छिड़ विछड़ थी वेंदियूं आहिनि, टुकड़ा टुकड़ा थी वेंदियूं आहिनि, टुटी वेंदियूं आहिनि। ऐं मोहतरम इमदाद अली ओढो रेडियो वॉइस ऑफ सिंध जे ज़रिए हिन वक़्तु उन टुकड़ा टुकड़ा थियल क़ौमी वजूद खे गॾु रखण जी कोशिशि पियो करे। ख़ासि ॻाल्हि इहा आहे त रेडियो वॉइस ऑफ सिंध हिकु अहिड़ो इदारो आहे जंहिं इदारे में इज़हार जी मुकमल आज़ादी आहे। को बि माण्हू उते कहिड़ो बि मौक़ुफ़ पंहिंजो पेश करे सघे थो, उनखे मौक़ुफ़ जी आज़ादी आहे, इज़हार जी आज़ादी आहे। का बि पाबंदी, का बि पॉलिसी, को बि ज़ाब्तो, का बि बंदिश रेडियो वॉइस ऑफ सिंध ते न आहे। त ही दुनिया में सिंधियुनि जो
हिकिड़ो अहिड़ो फोरम आहे, हिकिड़ो अहिड़ो इदारो आहे जंहिं इदारे ते हर सिंधी माण्हू पंहिंजे दिलि जी ॻाल्हि, पंहिंजे दिलि जो इज़हार, पंहिंजो सोचूं, पंहिंजा ख़्याल, पंहिंजो फ़िकिर, पंहिंजी ॼाण ॿियनि सिंधियुनि ताईं पहुचाए सघे थो। उन ते का बि पाबंदी कान्हे। ऐं इहो सॼो कमु, हेॾो सारो वॾो कमु वसीलनि जे बग़ैर ही मस्तु कलंदड़ इंसान करे रहियो आहे। अकेलो आहे, तमामु घटि माण्हू हिन सां साथ ॾियनि था ऐं उन थोरे साथ सां बि ॿियो कुझु करे, ॿियो को करे या न करे, पर ही कंदो रहे थो, मुसलसिल जाॻंदो रहे थो हिन उमिरि में। त इहा इश्क में फना थी वञण जो हिकिड़ो सबूत आहे। हिकिड़ो माण्हू न ॿिए जो आसिरो करे, न कंहिं आमदनी जो आसिरो करे, जहिड़ो बि उनजो हाल हुजे उन हाल सां उहो हलंदो रहे। रेडियो वॉइस ऑफ सिंध जंहिंखे को बि कमर्शियल प्रोग्राम न आहे, जंहिं वटि को एंटरटेनमेंट जो प्रोग्राम कोन्हे, सिंधियुनि जे सिर्फ़ु राब्ते जो ज़रियो आहे, उनजे इज़हार ख़्याल जो ज़रियो आहे। सिंध जे ज़मीर जो आलमी तर्जुमान वारो किरदारु रेडियो वॉइस ऑफ सिंध जेको आहे उन में उनखे साथ तमामु घटि मिले थो, उनजी आमदनी तमामु घटि आहे। कुझु दोस्त आहिनि सिंध जा आशिक जेके खेसि थोरी घणी मदद कंदा रहनि था। इन लाइ ज़रूरत हिन वक़्तु इहा आहे। ऐं अॼु हिन रेडियो जी सालगिरह या मोहतरम इमदाद अली ओढो जी सालगिरह ते सॼी दुनिया में जेके बि मौजूदु सिंध जा आशिक आहिनि उन सभिनी खे इहा अपील कंदुसि त ही जेको हिकिड़ो फोरम, ही हिकिड़ो जेको इदारो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जेको थियो आहे, जेको वाहिद हिकिड़ो अहिड़ो इदारो आहे जंहिं ज़रिए सिंधी माण्हू गॾु थी रहिया आहिनि, मुतहद थी रहिया आहिनि, हिक ॿिए जी ख़बरचार ऐं हाल खां वाक़ुफ़ थी रहिया आहिनि। त उन इदारे खे हलाइण लाइ जेकॾहिं थोरो बि साथ ॾींदा, हीउ इदारो तमामु घणो सगारो थींदो, तमामु घणी ताक़त वठंदो ऐं तमामु वॾा ऐं सुठा प्रोग्राम कंदो, जंहिंसां जेको कमु हींअर साल में थिए थो सो महीननि में थी वेंदो ऐं असां जल्दी असांजी जेका क़ौम जो जेको वजूद आहे, जेको टुटो पियो आहे, उहो वरी गॾिजी वेंदो। असीं सभु सगारा थींदासीं, इश्क खे सघ मिलंदी, फ़िक्र जी आज़ादी खे सघ मिलंदी, माण्हू हिक ॿिए खे सम्झी सघंदो, असांजी इल्म में इज़ाफ़ो थींदो, असांजी ॼाण में इज़ाफ़ो थींदो। त इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि खे वधाइण लाइ ज़रूरत आहे त असां रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन खे मज़बूत करियूं ऐं असांजा जेके वसीला आहिनि, जेके असांजा ज़रिया आहिनि, उन में कुझु हिसो बि जेकॾहिं असां हिन इदारे खे ॾियूं, हीउ इदारो तमामु घणो सगारो थी सघे थो। सॼी दुनिया में किरोड़े सिंधी आहिनि, जेकॾहिं असां हिकु हिकु रुपयो बि जेकॾहिं गॾिजी असां हिन इदारे जी मदद करियूं, किरोड़े रुपया हिन इदारे खे मिली सघनि था रोज़ाना, जंहिंसां तमामु वॾा प्रोग्राम करे सघे थो। ऐं इन लाइ ज़रूरत आहे त इमदाद अली ओढे खे हिन पीढ़ी जी उमिरि में अकेलो न छॾिजे, उहो इश्क जी राह में हलंदो थो रहे, उहो पंहिंजो कमु कंदो थो रहे, पर असां ते बि ज़िम्मेवारी आहे, सॼी दुनिया में मौजूदु सिंध जे आशिकनि ते बि ज़िम्मेवारी आहे, जिन पीर सन पोड़े जंहिं अञा ताईं हार न मञी आहे ऐं मुसलसिल जदोजहद जी अलामत बणियल आहे, उनजो साथ ॾियूं, उनजी मदद करियूं त जीअं हुन तां कुझु बार हल्को थी पवे। इमदाद ओढो या रेडियो वॉइस ऑफ सिंध हाणे तमामु अहिड़ा इदारा आहिनि, ॿई किरदार यानी इमदाद ओढो बि हिकिड़ो अहिड़ो किरदारु आहे जेको इश्क जो किरदारु आहे, मुसलसिल जदोजहद जी अलामत आहे, या रेडियो वॉइस ऑफ सिंध जेको आहे सिंधियुनि जो आलमी तर्जुमान आहे, सिंध जे ज़मीर जो आवाज़ु आहे। त उन्हनि ॿिन्ही खे सगारो करणु असांजो फ़र्ज़ु आहे। ख़्याल सां इमदाद ओढो साहिब जे जनम ॾिहाड़े ते ऐं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे जनम ॾिहाड़े ते इहो वचन करे सघूं, इहो अज़म करे सघूं त असां न इमदाद ओढे खे अकेलो छॾींदासीं ऐं न रेडियो वॉइस ऑफ सिंध खे अकेलो छॾींदासीं, इन इदारे खे मज़बूत बनाईंदासीं, जीअं असां वरी सभु मिली हिकु थी सघूं। अॼु जॾहिं हैदराबाद में
मोहतरम इमदाद अली ओढो जी सालगिरह थिए पई या रेडियो वॉइस ऑफ सिंध जी सालगिरह थिए पई 10 जनवरी जेको इमदाद अली ओढे जो बि जनम ॾींहुं आहे, रेडियो वॉइस ऑफ सिंध जे बि शुरूआत जो ॾींहुं आहे। उन सां गॾु सिंध जे हिकु आशिक़ किरदारु, हिकु अज़ीम अॻवान मोहतरम बशीर ख़ान कुरैशी जे बि जनम जो ॾियारो आहे। त इमदाद अली ओढो पंहिंजी उन सालगिरह जी तक़रीब में पंहिंजे दोस्तनि खे हिदायत थो करे त जेकॾहिं सिंध में तव्हां अहिड़ो को प्रोग्राम करियो था त उन में मुंहिंजी सालगिरह या रेडियो वॉइस ऑफ सिंध जी सालगिरह सां गॾु तव्हां शहीद सिंध मोहतरम बशीर ख़ान कुरैशी खे बि न विसारियो। त आउं सम्झां थो त इहो हिकिड़ो अहिड़ो कमु आहे, हिकिड़ो अहिड़ो अज़म आहे जेको अमल या अज़म या इहो कमु सिंधी माण्हुनि खे वेझो थो करे, इतिहाद जी अलामत थो बणिजे। त हैदराबाद जी सालगिरह जेका थी रही आहे उन मंझि मूं सालगिरह में थींदो त ईअं आहे त माण्हू केक कटे ऐं मुबारकूं हिक ॿिए खे ॾेई या गुलदस्ता ॾेई रवाना थी वेंदा आहिनि। पर हिते बि हैदराबाद जे दोस्तनि खे मोहतरम इमदाद अली ओढो साहब दोस्तनि खे इहा गुज़ारिश कई त बाबा रुॻी मुंहिंजी सालगिरह खे केक कटण ताईं महदूद न करियो या रेडियो जी सालगिरह खे केक कटण ताईं महदूद न करियो, पर इन ते को तव्हां सिंध जो को अहिड़ो बर्निंग इशू हुजे, अहिड़ो को अहम मसइलो हुजे, उन ते का वेख करायो, को गौर वीचार करियो, सभु वेही गॾिजी सोचो सिंध जे दर्द ते। त अॼु हैदराबाद में थींदड़ इन सालगिरह में हिकु क़ौमी कॉन्फ्रेंस बि रखी वई आहे जंहिंमें सिंध जा सभु आशिक़ गॾु अची थींदा, सिंध जा सभु अॻवान अची गॾु थींदा, उते ख़्यालनि जी ॾे वठि थींदी ऐं को वरी बि सिंध जे लाइ, सिंधी क़ौम जे लाइ को भलाई जो रस्तो निकिरी पवंदो। साल असां पंहिंजो किरदारु ईमानदारी सां अदा करियूं ऐं इमदाद अली ओढो वांगुरु सिंध जे इश्क में फना थी जियूं, जाॻूं ऐं जाॻायूं। इन उमेद सां पंहिंजे मशकूर फलकारे खे इजाज़त ॾींदा। सदाईं गॾु यार ज़िंदा सोबत बाक़ी। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। आउं रुख सिंधी रोज़ाना सिंध हैदराबाद जो न्यूज़ एडिटर अवां सां मुखातिब आहियां। सिंध जे सीनियर सहाफ़ी इमदाद ओढो साहब जे जनम ॾींहुं ऐं संदसि तरफ़ां रेडियो वॉइस ऑफ सिंध जे लंडन मौजरा जे सालगिरह जे ॾियारे ते मां सॼी सिंध समेत दुनिया जी कुंड कुर्श में रहंदड़ सिंधी बिरादरी ऐं उन जे हमदर्दनि ऐं दोस्तनि खे वाधायूं ॾियां थो। साईं इमदाद अली ओढो पंहिंजे शऊरी उमिरि खां वठी सिंध जे हवाले सां जेका जाखोड़ कई आहे, जेका जिदोजहद कई आहे, उनखे सिंध जा माण्हू मान ॾियनि था। हुन लंडन में वेही सिंध जो आवाज़, सिंधी माण्हुनि जो आवाज़ दुनिया जे कुंड कुर्श ताईं पहुचाइण लाइ रेडियो वॉइस ऑफ सिंध जे हवाले सां जेका कोशिश कई आहे, उनखे सिंध जे क़ौमी जदोजहद जे हवाले सां, सिंध जे क़ौमी मसइलनि जे हवाले सां इंतिहाई साराह जे निगाह सां ॾिठो पियो वञे। रेडियो वॉइस ऑफ सिंध सिंध जो केस आलमी बिरादरी ताईं पहुचाइण लाइ पंहिंजो किरदारु अदा करे रहियो आहे। असांजो ख़्वाहिशूं आहिनि त साईं इमदाद अली ओढो ऐं संदसि रेडियो वॉइस ऑफ सिंध सिंध जे हवाले सां पंहिंजो किरदारु निभाईंदा रहंदा ऐं सिंध जा माण्हू संदन इन जिदोजहद में साथी ऐं सहकारी रहंदा। महिरबानी। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन हिकु अहिड़ो मुनफ़िल रेडियो आहे जेको सॼी दुनिया में ॿुधो थो वञे ऐं आऊं डॉक्टर जी तालपुर जेको ख़ुदि रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ते वाक़ई कॉलम ॾिनो आहियां ऐं उन स्थिति में जॾहिं हुनजी चौथी सालगिरह आहे 2 अगस्त ते उन
हवाले सां रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ते ॻाल्हाइण तमामु ज़रूरी सम्झो अथमि। इहो सिंधी माण्हुनि जी ख़ुशि बि आहे जो के चैनल आहिनि जेके सुणे जो हर माण्हू कोन थो ॿुधे, पर मख़सूस माण्हू ऐं ख़ासि करे क्रीम जेका आहे सिंध जी, सियासी माण्हू, अदीब, शाइर, वकील, डॉक्टर, साथी ऐं जेके सोचनि था सिंध जे बारे में, उहे सभु हिनखे ॿुधंदा आहिनि। ऐं सॼी दुनिया में वेठल जेके सिंधी आहिनि जेके इमारतनि जे करे, नौकरनि जे करे ऐं हिते जी माहौल जे करे, ॿारनि खे पढ़ाइण जे करे जेके सिंध खां ॿाहिरि आहिनि, ख़ासि करे हांगकांग ऐं सिंगापुर, अमेरिका, कनाडा ऐं यूरोप, अरब कंट्रीज़, दुबई वग़ैरह वग़ैरह, बांग्लादेश, उहे भूटान, इहे सभु जेके सिंधी जेके पखिड़ियल आहिनि उहे हिन धरती जी ई मिटी मां पैदा थिया आहिनि। उहे सिंधी ॿोली में जॾहिं रेडियो ख़बर ॿुधंदा आहिनि त ॾाढा ख़ुशि थींदा आहिनि। हीउ रेडियो न सिर्फ़ु सिंध जा दुख सूर बयान थो करे, पर जेका उथल पुथल थिए थी सियासी उथल पुथल सिंध में, पाकिस्तान में ऐं दुनिया में, ऐं सिंध जे जाग्राफी जी हदनि में जेके मुल्क अचनि था उन ते जेको हुनजो बेलाल तबसरा आहिनि, इहे टियूं तकरीरूं आहिनि ऐं माण्हुनि जा जेके इज़हार आहिनि से लाजवाब आहे। उनजो सबबु इहो आहे जो हीउ रेडियो जेको मुख़्तलिफ़ नई पाबंदियूं आहिनि उन्हनि खां आज़ादु आहे। ऐं जॾहिं रेडियो पाकिस्तान हैदराबाद ते हूंदो त ॿुधाए वेंदो हीअ ॻाल्हि करणी आहे, हीअ ॻाल्हि कान करणी आहे, हुकूमत जे ख़िलाफ़ु कोन्हे ॻाल्हाइणो आहे। साॻी हालत जॾहिं आकाश में कालम लिखिणो आहे तॾहिं मूंखे ॿुधाए वेंदो आहे हीअ ॻाल्हि करणी आहे, हीअ कान करणी, हीअ लफ़्ज़ लिखिणो आहे, हीअ लफ़्ज़ कोन्हे लिखिणो। पर जॾहिं आउं बात कहिड़ी कालम पेश कंदो आहियां पंहिंजे ॿुधण जे लाइ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन सां, त आउं पंहिंजे पाण खे कंहिं ॻाल्हि खां मना कोन कंदो आहियां ऐं बेबाकी सां जेको मुंहिंजे दिलि में ईंदो आहे सो चई छॾींदो आहे, उहो नशर थी वेंदो आहे। साॻी तरह सां असांजे दोस्तनि ॿिया मशहूरु फलकार साहिबु जंहिं तारीख़ ते सिंधी ॿोली ते लेक्चर ॾिना, उनखां सवाइ हुसैन भाई सेबो साहिबु आहे, मोहतरम मुफ्तर अंसारी साहिबु आहे, हदीस शहर रिज़वी आहे, हुज़ूर भाई सूफ़ी जे शाह इनायत ते ॿुधायो ऐं नवाज़ ख़ान गांव ऐं ॿिया इलाही सिंध जा सोचींदड़ लोचींदड़ माण्हू हिन ते जेको पंहिंजो सम्झनि था। मूंखे जॾहिं बि हिनजो डायरेक्टर साहिबु मोहतरम जाफ़र मेमर साहिबु जॾहिं कंदो आहे त ॾाढी ख़ुशी थींदी आहे त घटि में घटि ही उहो असांजो हिकिड़ो सम्झो त हिकिड़ो टूल आहे, हिकिड़ो असांजो हथियार आहे जंहिंसां असीं पंहिंजे सिंध जे माण्हुनि सां बिना डपडार जे खुली दिलि सां मुखातिब थी ॻाल्हाए सघूं था। त हुनजो हिन रेडियो जी का बि आमदनी कान्हे, न एडवर्टाइज़मेंट अथसि, न कंहिं इदारे जो, कंहिं NGO जो, कंहिं सरकार जी कान को पुठिभराई आहे। हीअ हुन जी ॻाल्हि त ईमान ते दिलि जे ज़ोर ते पियो हले ऐं जेके ट्वीट कंदा आहिनि त हुनजे बि जेका क्वालिटी आहे रेडियो जे प्रोग्राम जी, ऐं वॾी ॻाल्हि बेबाकी जेका आहे, कंहिंजे ख़िलाफ़ु का बि ख़बर हुजे उहा ॾाढी मतिलबु शान मान सां ऐं भरपूर लफ़्ज़ सां उहा नशर थी थी वञे, जेका हिते पाकिस्तान में मौजूदु जेके बि सिंधी उर्दू चैनल आहिनि, टीवियुनि जा अख़बारूं आहिनि, रेडिया आहिनि, FM आहिनि, उते माण्हू नथो चई सघे, नथो करे सघे। जंहिं शाबाश आहे हिन जे मालिकनि खे, हिन जे रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे माण्हुनि खे जेके हिन जे अथॉरिटीज़ आहिनि, वॾी दिलि वारा आहिनि, वॾी गुर्दे वारा आहिनि, वॾी महिनत वारा आहिनि, वॾे दिमाग़ वारा आहिनि, जेके हालतुनि जी परवाह न कंदे रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन सां सिंध जा सभु सूर, सिंध जा सभु दर्द, सिंध जी ग़ुलामियूं जेके से नशर कनि था, सिंध सां जेके मसाला वक़्तु वक़्तु थियनि था, गुज़िरियल 6 सालनि खां वठी बिटे निज़ाम जो जेको मसइलो हो या कराची में जेका दहशतगर्दी हुई ऐं ॿोॾियुनि जी तबाहियूं हुयूं, हुनजा जेके असरात हुआ ऐं ॿिया बि मसाला जेके सिंध जा सपूत जेके शहीद कया वेंदा हुआ, जिन खे बिना के सबब जे गिरफ़्तार करे ॻोल्हियल हुयूं
उन्हनि ते जेको हुनजे जो ॻाल्हाइणु वेंदो जेको सिंध जे माण्हू ॻाल्हायो सिंध जो दर्द रखंदा आहिनि उनखे सॼी दुनिया ते पुॼाइण में रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जो वॾो किरदारु आहे ऐं हुनजी जेका सुभाणे सालगिरह आहे उहा ख़ुशि आईंदा आहे त 4 साल जे हिसाब सां रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ॾाढी ख़ुशी सां ऐं कामयाबी सां क्लास कया आहिनि उन सां गॾु रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ख़ाली प्रोग्राम में कोन थो करे उन सां गॾु जेके प्रोग्राम तरतीब थो ॾिए जीअं रेडियो जी सालगिरह जेका सुभाणे गुल साल हुई ऐं तंहिंखां पोइ हींअर ताज़ो वॾे ते पहिरीं मशहूरु प्रकार जो किताब जी मुहूर्त जेका शानदार नमूने थी डॉक्टर नबीश बलोच हाल में सिंधी ॿोली जे बाक़ाइदा इदारे में ऐं हिन जो किताब छपाइण में जेको सिंध जी साझा सोच ऐं साझा उहो ज़बरदस्त किताब हो 52 आख़िरी ते उन में बि वॾो किरदारु हो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जो तंहिंखां पहिरीं जेको किताब छपियो उन में बि थर जी लोक लहर ऐं साइंस उन में बि रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ख़ासि करे जाफ़र महमद साहब वॾो सहकार कयो ऐं जाफ़र महमद साहब पाण बि हिकिड़ी सहाफ़ी बि आहिनि अदीब बि आहिनि हिकिड़ी वॾी शख़्सियत आहिनि फ़क़ीर आहिनि जिते किथे मौजूदु हूंदा आहिनि रिकॉर्डिंग कंदा आहिनि जेको प्रोग्राम कयो हुते माइक में रेडियो वॉइस सिंध लंडन जो नंढिड़ो माइक लॻी थो वञे या तुंहिंजो फ़ोन वग़ैरह थी थो वञे रिकॉर्डिंग लाइ ऐं उहे सभु ख़बरूं ऐं मशहूरु प्रकार जी किताब जो केॾी जेको प्रोग्राम हलियो सॼो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां निश्चित कयो सभिनी ॿुधो त दुनिया खे ख़बर पए थी सिंधी सुठा कोन पिया आहिनि ऐं जेको मुसीबतूं जेके ग़ुलामियूं जेके ज़्यादतियूं जेके सज़ाऊं जेके टार्चर सिंधी माण्हुनि खे मिलनि पिया सिंध हींअर ॼण त तख़्त लाहौर जी हिकिड़ी कानूनी आहे जंहिंमें जेतिरी खपे जॾहिं खपे बिजली ॾियनि न ॾियनि साड़ीनि सुकाइनि ॻोठ न ॻोठ ऊंधा हलाए छॾीनि हिते ॿोॾूं तूफ़ान जेके बि चवनि में को दाणी ताईं कोन्हे को माण्हू ॿुधनि पिया तकलीफ़ुनि में बेरोज़गारियूं बुखूं घरनि में जेके माइरूं ॿारनि जी बुख ॾिसी रोइनि पियूं ऐं छा छा दर्जादार स्थान आहिनि उन सभिनी जो धणी उन सिंध जे मज़लूम महकूम बेवस बेकस क़ौम जो 6 करोड़ माण्हुनि जो धणी रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन आहे रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ऐं उनखे हलाईंदड़ उनजे मालिकनि उन में कमु कंदड़ सभिनी माण्हुनि खे मुंहिंजो सलाम आहे डॉक्टर जी जो सलाम आहे सिंध सलामत सलामत अवाजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन सुलेमान डायरी एडवोकेट हैदराबाद अॼु 10 अगस्त अहम ॾींहुं आहे ऐं इतफ़ाक़ अहिड़ो आहे जो सभिनी जो पैदाइशी जनम ॾींहुं ऐं सालगिरह आहे हिन मौक़े ते उहे मिसाली करेक्टर आहिनि असांजे सिंध जो यगानू ऐं बेबाक एक्टिविस्ट क़ौमपरस्त शागिर्द साबिक़ ऐं सियासी रहनुमा शहीद बशीर ख़ान कुरैशी ऐं उन खां अलावा जो बुनियाद विझंदड़ पंहिंजे वॉइस ऑफ सिंध लंडन रेडियो उन जो बि ॾियारो आहे ऐं उन सां गॾोगॾु मॉडर्न सिंधी जर्नलिज़म में नवां रुख ऐं नवां बुनियाद विझंदड़ साईं इमदाद ओडे जो बि जनम ॾींहुं आहे असांखे मुबारकबाद ॾियूं था ऐं असांखे ख़ुशी आहे जो इहे लीजेंड करेक्टर असांजे पंहिंजे क़ौम ऐं वतन जे लाइ हिकिड़ा बेमिसाल हीरा आहिनि ऐं जिन ते असांजी तारीख़ खे पंहिंजे क़ौम खे वतन खे फ़ख़ुरु हासिलु आहे रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन हिकिड़ी वॾी ब्रेक थ्रू आहे ऐं सिंधियुनि खे सॼी बैन अल-अक़वामी मीडिया ऐं जेका उन्हनि जी ज़रूरत आहे उन हवाले सां उन्हनि मीट कयो आहे कॉम्पीट कयो आहे ऐं सिंध जे हर मसइले खे उजागर कयो आहे ऐं उनखे रिप्रेज़ेंट कयो आहे ऐं पंहिंजे क़ौम ऐं वतन जे उन्हनि समूरनि ॻाल्हियुनि खे हीअ जेका मेन स्ट्रीम आहे ऐं दुनिया जी जेका तेज़ रफ़्तार मीडिया जी जेका लहर आहे उन में पंहिंजे क़ौम खे पंहिंजे ॿोलीअ खे
ऐं पंहिंजे वतन खे शामिलु कयो आहे। रेडियो वॉइस ऑफ सिंध जे हवाले सां उहो जसु लहिणे ऐं उन वॾी सघ ॾिनी आहे, वॾी तक़वियत ॾिनी आहे ऐं पंहिंजे क़ौम ऐं वतन खे वॾो फ़ाइदो पहुचायो आहे। ऐं आउं वरी बि शहीद बशीर ख़ान कुरैशीअ खे सलाम करियां थो ऐं उन ते असांखे फ़ख़ुरु आहे त धरतीअ ऐं पंहिंजे माउ भले अहिड़ा पुट ॼणिया, सिंध जी कुख अञा साई आहे ऐं उहा अहिड़नि बेबाक अणमोट ऐं अॾोल इंसाननि खे जनमु ॾींदी रहंदी। ऐं जर्नलिज़म जे दुनिया में साईं इमदाद ओढो बि खीरू लहिणे ऐं उहो पंहिंजो मट पाण आहे। अस्सलाम वालेकुम। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।